दोस्तों, ए है बाबा साहब अम्बेडकर, अन कोई बात रो नी करणो होस के फकर, अन अणोरा लखियोड़ा है होना रा अकर, अन ए बाबा साहब है अम्बेडकर, अन अणोरा लखियोड़ा है होना रा अकर। दोस्तों, कोई बात रा नी करणा होस के फकर, अन दोस्तों, थे हीकजो स्यार अकर, नहींतर हमें सले रियो है ऊंधू सकर। दोस्तों, कटे आपरे बेटा रे हगपण करवा जाइयो न, तो वटे पूछे कि आपरे बेटो कांव काम करे, तो के बकरियां सारे, तो के हवारे हळती वळती दइयो। अन के आपरे बेटो कांव करे, तो के पढ़ाई करे, 12वीं पास है, तो के है 12वीं पास, तो के ओ जमाई मोरे खास, कूड़ मोनो के हास, हवारे गळ गोळो लेन वेगा आवजो। जो दोस्तों, पाड़े पिया टका नी हुआ न, तो उसीना उधार घणा ई वे, पण पाड़े पढ़ाई नी हुई, तो पढ़ाई उसीनी उधार कोई आज वे न कोई काले वे। जो दोस्तों, पढ़ाई री हाजा राखजो अन आपरे दोस्तों पाड़े शेयर करजो। ठीक है सा।